देखो संगवारी हो, ये हरे बर्रे भाजी, छत्तीसगढ़ के बर्रे भाजी, है नी जी? ये लइका मन तोड़त हे, तहाँ रांधना हे। का डार के रांधना हे बुटी? दाल डाल के रांधना हे। का दाल में बढ़िया लगथे? का दाल में बढ़िया लगथे? हैं? देखो सब लइका मन मोर बर भाजी टोरत हे, बर्रे भाजी, छत्तीसगढ़ के एक नंबर धमाकेदार भाजी। स्कूल में रांधही जी मान सिंह, खा के जाबे। कहाँ जाना हे ते? कतना मस्त बर्रे भाजी, छत्तीसगढ़ में एक से एक भाजी हे, है नी बुटी? त वो दे थाली में दे जी, अभी मस्त रांधना हे, खाना हे। एक आध दिन ना मुनगा भाजी भी रांधना हे। एमन पूरा विटामिन वाले भाजी हरे, विटामिन वाले भाजी खाए करो, हैं? भथुआ भाजी भी खाना हे। भथुआ भाजी तो भयंकर है, नहीं, शरीर के लिए हानिप्रद है। हाँ, हानिप्रद है कि लाभप्रद है? हानिप्रद का तो लाभप्रद है। छत्तीसगढ़ के सब भाजी लाभप्रद है भैया, समझे? ये हाँ, पूरा ये भाजी। बने तोड़ो लड़की हो, तहन खाहो नी, घर में खाहो नी जी भाजी। हाँ, ये भाजी छत्तीसगढ़ के सब्बो भाजी है ना, विटामिन प्रोटीन से भरपूर है, समझे? अब होगे तेला बेटा, थाली में होगे तेला छोड़ के आ जाओ करा। बे, ये थाली में होगे तेला छोड़ के आना जी। वो थाली रख, खाली थाली रखना जी। चल जा, लेके जा। जा, ओला रख देबे, चूल्हा करा रख भी, चूल्हा करा। चलो, बढ़िया तोड़ो। बर्रे भाजी घर में भी खाए करो, जतना भाजी होथे ना, खट्टा भाजी, लाल भाजी, चौलई भाजी, सब भाजी ल खाए करो। चना डाल दे बेटा, मस्त लगही। ये सब विटामिन रथे रे, आँखी के रोशनी मन ला बढ़ाथे। बाबू, 40 रुपये, 80 रुपये किलो है दाल के। तो 1 किलो देबे? 1 किलो? मत दे। मत दे जी, नहीं खान तो चना भाजी ला, चना दाल ला। कैसे रे? ये चना दाल रखे हुई रसोइया मन है जी। चलो बढ़िया तोड़ो, हैं? कब नहीं दे, कब नहीं बोले हम। कैसे बोल सकते हैं? तहु मन खाया करो संगवारी हो, बर्रे भाजी मिलथे ते छोड़े मत करे करो। मिल जाथे बर्रे भाजी ना, तो छत्तीसगढ़ के भाजी ह बहुत जबरदस्त भाजी हे। बुटी कुकरी में नी रहा महे ह, विटामिन प्रोटीन ह। एक तो मछली में मिली, नी भाजी में मिली, कुकरी में नी रहा तोर विटामिन मन ह। जड़ जड़ ला तोड़ दे करो, तहाँ रंधइया मन आही अउ मस्त सुधार के रांधही। वो दे भाजी ल धर बुटी, अइसे।